राम बिना बेकाम है, छप्पन भोग बिलास। क्या इंद्र का बैठणा तो क्या बैकुंठां का वास। राम भजता कोड्या भला, टप टप चूवे चाम। कंचन काया किस काम की, जाके मुंडे कोनी राम। भजन सरीसो सुख है नहीं। करके देख लो विचारा, भजन किया सोई तिर गया, बाकी डूब्या मझधारा। भजन सरीसो सुख है नहीं। दिन दिन दूर पहलादा। जाका पिता दिया लारा, दिन दिन दूर पहलादा। जाका पिता दिया लारा। नाव पकड़े छोड़ा नहीं। दुख सायदी भारा, नाव पकड़ छोड़ा नहीं। दुख सायदी भारा। सरीसो सुख है नहीं। करके देख लो विचारा, भजन किया सोई तिर गया, बाकी डूब्या मझधारा। भजन सरीसो सुख है नहीं। राजा री पटराणियां। हीरा रूपा और तारा, राजा री पटराणियां। हीरा रूपा और तारा। राम शिव रे नीरे बह गई। हो गई भव जल पारा, राम शिव रे नीरे बह गई। हो गई भव जल पारा। भजन सरीसो सुख है नहीं। करके देख लो विचारा, भजन किया सोई तिर गया, बाकी डूब्या मझधारा। भजन सरीसो सुख है नहीं। उज्जैन तजी रे राजा भरतरी। सुल्तान मुल्क बुखारा, उज्जैन तजी रे राजा भरतरी। सुल्तान मुल्क बुखारा। छोड़ बंगला गोपीचंद तजा। छोड़ा विषयों का लारा, कोट बंगला गोपीचंद तजा। छोड़ा विषयों का लारा। भजन सरीसो सुख है नहीं। करके देख लो विचारा, भजन किया सोई तिर गया, बाकी डूब्या मझधारा। भजन सरीसो सुख है नहीं। जांका धूल जमारा। भजन सरीसो सुख है नाई। करके देख लो विचारा, भजन किया सो ही तिर गया, बाकी डूब्या मझधारा। भजन सरीखो सुख है नहीं। रामा, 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 रामा। बोलो राम जी महाराज की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। आदरणीय पूजनीय मेरे गुरुदेव के चरणों में कोटि कोटि प्रणाम और सारी सभा ने म्हारा बार बार प्रणाम। ए परिवार ना बहुत बहुत धन्यवाद हो, जको अपना धर्म के लिए, अपना माता पिता के लिए शुभकामना करके और एक सत्संग रखी है। प्रभु, इस संसार में प्रथम पहली तो मानुष तन मिलना बड़ा दुर्लभ है। मानुष तन मिलना बड़ा दुर्लभ है। और मानुष तन मिल जाए तो चोखा घराणा में मिलनो बड़ो दुर्लभ है। और चोखा घराणा में मिल जावे तो सतगुरु मिलना बड़ा दुर्लभ है। और सतगुरु ही मिल जावे तो वे जो मंत्र बतावे बेका जप करना बड़ा दुर्लभ है। और मिनख को फर्ज मुख्य कांई है, अपना को जाणनो कि मैं इस संसार में की की ले आयो, मने कांई करनो चाहिए, मैं की की ले आयो हूँ, है ना? जरा इमें नवलाराम जी महाराज कियो, भजन सरीसो सुख है नहीं, करके देखो विचारा, भजन करिया सो तिरगा अर बाकी डूब्या मझधारा। क्योंकि 43,20,000 बरस सूं जीव नरक भोगता भोगता, गाड़ियां बदलता बदलता एक मौको मिल्यो मानुष तन को। अर इमें ही भजन नी हुयो तो फेर पछे पूछ लाबाळा हो जाए ना, तो भजन करां ही करां, पछे तो मौको ही कोनी। तो अठे 5-5 साल का बिच्चों को प्रमाण दियो है कि दिन दिन धुर पहलादा, अर जांका पिता दिया लारा, नाव पकड़ छोड़्या नी दुख सहा अति भारा। धुरजी 5 वर्ष को राजा उत्तानपाद को लड़को और पिता की गोद में बैठो जो बीके राणी दोई जो दूजोड़ी कियो, आंकी गोद में बैठतो तो म्हारे जलमतो। हेठो पड़गो ही ना। मोट्यार और कठे काबू में नी आवे, लुगाई कहता टाइम लागे, बस फटकारे काम योड़ो ही पड़ियो है। फट भगा दी। तो वो बिचारो रोतो रोतो जार माँ ने कियो, माँ, मने आज पिताजी गोदी में हेठो पटक दियो। तो माँ ज्ञानी जो कियो, बेटा, आ गोदी में बैठ जका धकड़ाई पड़ी, तू जा भगवान की गोद में बैठ जा। तो के वो कठे है? के जंगल में चलो जा। तो आज धुरजी ने कुण कोनी जाणे? बी टेम का और ही राजा महाराजा घणे छोरा हुआ, पण वो नाम निशान है कि कठे ही? तो आगो 5-5 साल का बच्चों को आज नाम है, तो वे भगवान की माला फेरी, भगवान नट्या जरा आज सब बन जाणे है। जर कियो राजा की पट राणियां, मीरा रूपा और तारा, राम सिंवर निर्भय बीर होगी भवजल पारा। रानाबाई, कर्माबाई, सहजाबाई, फूलाबाई, ए जकी भगवान को भजन करियो, जकी आज अमर है, बे मरी कोनी। और तो अठे 100-100 तोला बांध्योड़ी कई राणियां ही मरगी। कियो अब राजपूत कहता, म्हाके पड़दा में रहबाळी है, के बे पड़दा में आळे को कठे नाम निशान ही कोनी रा, बा करताळां में जायगी, मीरा जकी ने आ दुनिया जाणे। जर कियो उज्जैन तजी राजा भरतरी सुल्तान बुलक बुखारा, गौड़ बंगाला गोपी तन तजिया अर छोड़िया विषयों का लारा। अगर जगत का ही भोगां में सुख होतो तो आ राजा महाराज के कांई कमी ही, पण बांकी आंख उघड़ी के संसार में कोई कोई का ही नहीं है। माया सगी न कुल सगो अर सगो नहीं संसार, परसरामी जीव के सगो एक करतार। और सगळा ही स्वार्थ का सीरी है। जते स्वार्थ है, जते सगळा बीकी लहर लहर फिरे, स्वार्थ मिट जाए जिन कोई कोई का कोनी है। स्वार्थ देव हेत कर पूछे, स्वार्थ मिटे कोई नहीं पूछे। बंधन बंध्या स्वार्थ का सारा, झूठा सकल कुटुंब परिवार। वो को वो आदमी यार बूढ़ो हो जाए जना, छोरा धक्का दे, कांई है, थारो पुड़ियो कोनी रहणी आवेगी? अरे कुण बोलियो बारा? तो बोलियो जको बोलगो, तू पड़ियो रे। जणा जाण लेणो के कीं कोनी रियो, बापड़ा नजर कोई कोनी पूछे। जत्ते सांटा में रस, जत्ते चरखी में चेपे। अर सांटा में रस बिल्कुल नी आवे, एक दो चूड़ी और छोड़े, कीं नी आवे, परो पाता में पटके। तो इस जीव के कोई संगी नहीं है, जी के लिए महापुरुषां ने ये सत्संग राखी है। पण सत्संग सुणनो, धारण करणो बड़ो थोड़ो सीक दोरो है। लेण रो काम तो अगलो होरो कर लेवे, पण सत्संग का जो मजा है, बे लेणा बड़ा दोरा है। जर क्यों अनंत कोटि साधु जिन तिरिया, ले नाम का सारा। नवलाराम कोई हरि को नी भजे, जांका धूल जमारा। अरे भजन सरीसो सुख है नहीं, करके देखो विचारा। भजन किया सो तिरगा अर बाकी डूब्या मझधारा। हमें भजन केवे कीने? कोई देख ले भाई, पेटी बाजो बजाबाळो भजनी है, ए गाबाळा भजनी है, मजीरा कूटबाळा भजनी है। भजनी वही है। परहित सरीस धर्म नहीं भाई, पड़ पीड़ा सम नहीं अधमाई। परहित, पराया को हित कोई करबा लागो तो जाण लेणो के भजन करबा लागो। अर दूजा ने दुख देबा लागो तो जाण लेणो के इस सिवाय कोई मोटो पाप कोनी। तनुक, मनुक, धनुक, बचनुक कोई जीव नु दुख नी देणु, ये तो है भजन। अर दुख देबा लागे जणा नहीं, कताई तो भजन गावो और किसी चारों देश काल की बाणियां बोलो, भी जीव को भलो सपना में ही कोनी हुए। बोलो राम जी महाराज की जय।